शुक्रिया घरे आजा कि घरे आजा राजा जिया शाम से चुअता में रस हमरा आम से। अरे घरे आजा राजा जिया शाम से चुअता में रस हमरा आम से। अरे आजा राजा जिया शाम से छोड़ गया हम के शाम के। अरे छोड़ गया हम के शाम से घरे आजा चुअता अरे आजा राजा जिया शाम से चुअता में रस हमरा आम से। घरे आजा हेलो हेलो ए सखिया ए क्या हो देखे ना हमरो खाता खुल गेल ए कहां से खुलल बा मत बतिया वाला तू जमा वाला अरे बोलो तो नहीं एकरो खाता खुल गइल बा। खातावा खोले वाला बतिया ना कहू तो सगरी है ना सुनी गाली। हाँ उ जन कहते तुम सुन लो पहले। हाय देखा 11 रुपये का पुरस्कार बा। छोटका नगीना बड़का नगीना ए लाइन में के। अरे सुतल में उ हरन दबावे गे और लगावेला ए सखिया सैया टेम्पू चलावेला ए सखिया सैया ऑटो चलावेला सुतल में उ हरन दबावे गे लगावेला। सुतल में उ हरन दबावे गे लगावेला ए सखिया सैया टेम्पू चलावेला ए सखिया सैया टेम्पू चलावेला। ए सखिया सैया ऑटो चलावेला ए सखिया सैया टेम्पू चला। हेलो हेलो ये सखी मुन्ना ठेकेदार जी की तरफ से जल्लू 11 रुपया पुरस्कार बा। लेकिन मुन्ना ठेकेदार कौन जी के ठिका ले हमने हमरा पतो नहीं के चल सेटिंग के हमरा ए कौन जी काम करे नहीं वहां के हमरा पारस भाई जी के तरफ से 21 रुपया के पुरस्कार बा। 100 रुपया के कहत निका कि गुल गई गुलशन गई हां गई उठ के लाली हां अब मेरा पीछा छोड़ दो। हां तू तो कई को हो गई बच्चे वाली। ये सखी ए हदा तार घर देखत जतना के उतना के फुटले रह गल जल्लू मुन्ना ठेकेदार से कह के अपन सेटिंग करवा लो ढलैया तो देखो कहले बा कि नजरें क्यों चुराते हैं नजरें क्यों चुराते हैं मैं तो खुद नजर नहीं आऊंगी। देखना है तो जी भर कर देख लीजिए नहीं तो मैं सुबह बहुत दूर चली जाऊंगी। ये सखी हदा एक बात सब जना कहता नीलो जे निशा भारती से कह दो अच्छा मुन्ना ठेकेदार जी से जहाँ उनकर घर ढलाई हुई तो हमरे सामान जाए कि आशिक प्रेमिया वाला हमर मर्द कहले कि हमर मेहरारू पागल ही हमरा के पागल समझले सखी बस हम बड़ा प्यार करीले। प्यार तो करे लू ऐसे कहते देखो अर्जुन ड्राइवर जी आगल बानी अर्जुन ड्राइवर मोटरसाइकिल कहीं कि साइकिल कहीं जी दिल ले गया दिल ले गया परदेसी
देखो हमरो घर के आगल में सुबोध जी। अच्छा है देखो सुबोध जी की तरफ से कुछ पुरस्कार बा ए लेकिन ये फाटल बना चल। ए सखिए हाँ अपना सुबोध जी के तरी अपना लाहे लाहे दिन कुछ कह दो। हम तो कहिए देने के देख लो हमार महात्मा भाई हाँ चाहे चाचा चाहे उस्ताद हमारे ओए सखी सब जौना में खुश बानी हो। अच्छा हुआ के बानी ओए हुआ के तरफ से आई पुरस्कार मिलल बा। सुना ना हो हेलो तेरे को कहां बड़ा बुलेट बाबू तू चाचा कहता रू हमर के लगब तू जानता रू कि नहीं बताओ हमर नाना हई वहां के। ए नाना हलवा खाए हलवा जी जिया बाबू देखा बड़ा खुशी के बात बा हमार हाँ सखी शिवानी स्टूडियो के महान हमार फोटो ग्राफी सब आइल बनी जल्लू। हाँ इहो लोग के हार्दिक एक कंपनी की तरफ से बा जल्लू। हाँ सखी श्रोता से निवेदन बा हाँ। लाइक शेयर कर रहे। हाँ सही कहता रू अरे होत बा जवानी अब जिया नए राजा जी। अरे माई रे माई जियान हो गइल बा। जियान हो गल कहता रू खाली हमरा तरना बुझाई। ए जी हमर मर्दू आइल बनी कि ना जी आइल बनी ए चिन्हाता हद तक हाँ? हद का दे चश्मा लगा चौका लगा बैठल देखता रू चुप और चश्मा वाला। हाँ अरे हमर मोर हई बाली उम्र में काहे के काम ना कराओ निके करे करे है। हाँ ये सखी तार मर्दन चुप के लगा बैठल जल्लू ये ना हमार मर्दन बनी तो देखो ने मुरी छिलवा के बैठल बनी वहां के। अरे होत बा जवानी अब जिया नए राजा जी। गवनवा कोइल जइबना गवनवा कोइल करइबना कि दहिया अरे सलवार गवनवा कइल जइबना कि दहिया फारे सुट सलवार गवनवा कइल जइबना ओ दहिया फारे सुट सलवार गवनवा कइल जइबना। होत बा जवानी होत बा जवानी अब जिया नए राजा जी। हेलो ए मुस्कान जी